हाँ। वो हमारे राजस्थान का गाना नहीं आता बोलता है। ओ, बजाना रे अंकल, तेरे को खरा खवाता रे। हाँ, हाँ, हाँ। कोन ला अंकल कथस बे? अरे, चाचा बोलूंगा क्या रे? हाँ? हो भैया। हाँ, हाँ। वो कांकेर बस्तर इधर का आता है क्या? अच्छा, गोंडी वाला। गोंडी वाला, गोंडी वाला। हाँ, हम लोग उधर कांकेर इस तरफ गए ना, हाँ, हाँ। ऊंट मेंढी को चराने, तो एक छोटी सी बुढ़िया एक नंबर गाना गाई साली। अच्छा। हाँ, हाँ, तुम लोगों को नहीं आता क्या? अच्छा, गोंडी वाला? हाँ, हाँ। गोंडी वाले जमथे ना? जमता है ना? हाँ, हाँ। गा भी लेते हो क्या? नहीं, नहीं, नहीं। हाँ, गाना हमको जमता है ना। हाँ, हाँ, गाना ते गाबे, हमन बजाबो ना। हाँ, हाँ, ये सब क्या है बे? कते मन हे? ये सब पकड़े हो? त तोर आँखी नी दिखे, अंधरा, बाजा मन माड़े हे ते। बाजा है? त काय मन बाजा ही नहीं था? तो कासा बाजा है रे? हाँ? कासा बाजा है? अरे ढोलक हे, ड्रम हे, हाँ, हाँ, हाँ। तबला हे, हाँ, हाँ। हारमोनियम हे, आर्गन हे, बेंजो हे। तोरा लाला दिया मारो बे। वो चाकर वाला नहीं है रे, चाकर वाला। चाकर वाले? हो। का चाकर वाले? अरे वो चाकर वाला रे। अरे वो आंखों पे, आंखों पे। अरे अंधरा, ओला ऑटोपेट कथे, नहीं हे वाले। वो नहीं है क्या? हाँ, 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 हाँ। ये क्या है? ये तबला है ना? इससे बनता है क्या? बजता है? हाँ, बाजथे ना। धुम धुम बजता है क्या? हाँ। हाँ, हाँ, हम गाता बेटा। हाँ, हाँ, ले सुना ना। ओ भाई चल। हाँ। कैसा गाया रे बुढ़िया? ओ, छोटी सी बुढ़िया। हाँ। एक नंबर गाई हो। ओए। कैसा गाया रे? ओ, चिरिरी, चिरिरी गाई। चिरिरी, चिरिरी बोलता है। वो रे लेला, रे लेला बोला रे। हाँ। ओ भैया, बजाना भैया। हाँ, हाँ, ले चालू करना। रे रे ला, रे रे ला, रे रे ला, रे ला, रे ला। ये डहले पेला, ये डहले ढकेला, रे रे ला। रे रे ला, रे रे ला, रे रे ला, रे रे ला। आई वो। ये! आहा का तोर आंख बाएं। आई वो, आई वो कथस। क्या हो रहा है? नी जमत हे। जम रहा है क्या? ता? अरे ऐसा तो गाया रे बुढ़िया रे। हाँ, ये कौन गाई बुढ़िया? हाँ, हाँ। वो भी एक नंबर है। हाँ। ओ हो, नाड़े, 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 नाड़े। आ, नाड़े, नाड़े। ओ, रा, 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 रा। बे, बंद कर बे। अंधरा कहीं के। त तेहा नाड़े च नाड़े अइसे कबे त हमन कइसे बजाबो? अरे हम जैसा गा रहे हैं वैसा बजाओ। वाह, त उल्टा पुल्टा गाथस। उल्टा पुल्टा बजाओ बे। अरे जमता है कि नहीं जमता है? अरे बने सुलसाल में गाना तहन जमही ना। कैसे गाना पड़ेगा? त? वैसा बोलो ना। नाड़ी, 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 नाड़ी। नाड़ी, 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 नाड़ी। अबे, काहे के हंसता है बे? मजाक कर रहा है क्या? नहीं, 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 जमत, जमत। जम रहा है ना? आओ। नाड़ी, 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 नाड़ी। अरे बजाओ ना बे। अरे अंधरा हो, गाना उरक गे, बंद हो गे। खत्म हो गया गाना। त तुंहर में कान वान हे कि नहीं हे? तो तुम्हारा बाजा खत्म हो गया क्या? तब? साले हम काहे को परेशान, रात भर बजा रहे हो। अरे इहाँ नाचा होत हे, नाचा ह रात भर चलथे। हम साला, हाँ, हमारे डेरा में जा रहा है आवाज। अरे त तीर में होहू जही आवाज ह। रात भर सोए नहीं, ऐसा भी ठंड। हमारा मेंढी किधर, ऊंट भी किधर, भाई भी किधर। यह का बजाने का मैं वहाँ बैठा। ढम, ढम, ढम। भागो बे। ए, ये धर तो साले ला। अब तो धर। मारे साले। अरे साले, तोला ते डहन ढूंसथों। ओ, हो, हो। हाँ। ये हुआ तेरा साले है, वो धर तोला। हो, ना मारो, ना मारो। मारो मत बाबा जी। हो, हो। मारना मत। हो, डर गयो। हाँ, तो मारबे डर रही छे। ये। ओ भैया। ओ। मारी भाई को सो। देखिस ओ का, तुमन दोनों झन मिल के मोला बकथो का? भाई ह कब के मर गे हे ता, ओला आज खोजत हो। अरे ये दिलीप। अरे तें एकर मन के बात ला समझथस बाबू रे। मारी बायको सो देखी सो का, डेरा में ननकू सो हो, कथे। अरे यार, तें एकर मन के बात ला मजाक उड़ाथस मोर भाई। कइसे गा? जइसे हमन तोर संग दूनों भाई संकट में फंसे ना, हाँ। उसने संकट में यहू मन फंसे। हो तो गे चुप ना। इकर मन के कहना ये हे, का हे? इकर मन के डेरा हमर ही गांव के आसपास में कोई जगह है। ओ, कोन धरे हे? बे, कहाँ कोन धरे हे? कहाँ कोन ला अंतेच लेवत हे? ओ, कोन धरे? हाँ? कोन धरे? कहाँ कोन धरी? कदे करा हे गाँव के नाम कोन धरी? हाँ? उधर सामने है, सामने। कोन धरी नो हे वहाँ? ओ, खोल जर, खोल जर, खोल जर। वे, समझिस खोल जर। ए कोन धरी से कथे यार? कोलझर। कोलझर के पास में नहीं एकर मन के डेरा हे। अउ डेरा में एकर जो बाई रिहिस हे, 6 महीना के लइका सुता के बोरिंग आ रिहिस हे पानी। ओ, ये रू, ये रू, ये रू। ता हो गे ना बे फेरू। तो काली ना, हाँ। हमर यहाँ रिहिस हे वो आदिवासी जयंती, हाँ। के त्योहार, तो हमर यहाँ के लड़का मन ना अतिक ज्यादा दारू पी रहिन हे, हद से ज्यादा भाई। हाँ, पियत रहिन हे। तो उही भीतर के कते अंधहा मंदहा लड़का एकर बाई ला जबरदस्ती धर पकड़ के रख ले। हो, ऐसा हो, ऐसा हो। ऐसा हो। हो, हो, हो। तो एक काम करना भैया, ये वाले गली दिखत ना, ये गली पकड़ के सीधा जाना और ऐसे घूम के आना। इधर से दम लगा, इधर से आए, इधर से आए। इधर से आए हो तो इधर से जाओ। आओ। इधर से जाओ, अगर तोर बाई के पता नहीं चलही ना, आके मोला जरूर बताबे। हाँ, हाँ। मैं गांव में रखूं मीटिंग, पूछताछ करूं। हाँ, हाँ। पूछताछ में भी पता नहीं चलही, हाँ। तो ये दीदी मन ना महिला फौज हे। हाँ जी। ये मोला घरों घर, हाँ, हाँ। इंक्वायरी करूं। हाँ, हाँ। लेकिन तोर बाई ला दिला के रहूं। ओ, ये बात बता, ये साला। ए, साला बोलबे त मार डारहूं। मोर भांटो मोला आज तक साला नहीं बोले। हो, ना बोला, ना हाँ। बोला। ओ भैया, ओ। मारी बाई को सो पता बता ना। हाँ। तेरे को मेंढी पीला देता बेटा। मेरे को मेंढी पीला मत देना बाबा जी, मेरे को कुकुर पीला देना। हाँ, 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 हाँ। उड़ियान में। अतिक ल नहुत पट ले मारबे। ए? ए? हमार मेंढी ऐसा बोलता है। तुम्हारा मेंढी ऐसा बोलता है, तो ये सफेद बकरा क्यों बोल रहा है? ए? उड़ियान में। उड़ियान में। ए, पांच पुत्र। कोठार में। अरे ले जा बाबा। अरे हो गे ना। वार तरह हुदरई हुदराथस। वाह रे राजस्थानी, तुंहर मारे त मैं हो गेंव परेशानी। चलना चाहिए भैया के सारी, अउ सारा ला पकड़ के लाना चाहिए। ए, सगा पारा कोई हवो गा? आई हमार कोई नहीं हे गा। अरे, हमार गा कोई नहीं हे गा कथे, त ये कोई नहीं हे कथे, ते कोन होही भाई? ए, सगा पारा कोई हवो गा? ते कल रात दिन चले गए के पास उहा के देखो तब जानहूं। ओहो, इकर दरवाजा बटन वाले कथे। बटन ला दबाइस ते दरवाजा तीर में रहेंव, मी फेंका गेंव। अंदर में जहूं तब समझ आही। आए, ते हरस सामने महाराज? हाँ, मैं हरों। खुशी रह, खुशी रह। कैसे नहीं कहना होई? रेंगत, रेंगत। आई, कहीं काम लेके आत का कसों गा? मैं हा एक नंबर काम लेके आहूं, समधिन, एक नंबर। आई, का काम है तेमे? तोर दीदी के गुड्डू आहे, गुड्डू। आई, दीदी गुड्डू आहे? हाँ। अब भांटो के? ये तोर भांटो के लइका, तोर दीदी के लइका, तोर दीदी के लइका, तोर भांटो के लइका। आई, हम का जानबो दाई? ते काला जानबे रे बांगड़ी। डउका लइका रतिस त जानते। ठंग ठेंगरवा परसराम घुमत हे त काला जानबे। अउ काली गुड्डू के छट्ठी हे। आए, छट्ठी तेमे? हव, तोर भांटो कथे मोला, जा दिलीप तोर समधिन ला धर के लाबे। छट्ठी में रांधे लगही, परोसे लगही, खाए लगही। अइसे किहिस त मैं तोला लेगे बर आहूं। आए, बने करे समधी महाराज, महूं जाहूं के तैयारी होथे, धान तो ते आगे। त जाबे ना। आई, जाहूं कहा तो। अउ सुन ना समधिन, छट्ठी में तोर भांटो एक से एक व्यवस्था करे हे। आई, का का करे तेमे बता ना। कुकरी खवइया कुकरी, मछली खवइया मछली, अंडा खवइया अंडा, बकरा खवइया बकरा। अरे, अतिक खर्चा करत हे। हाँ। दीदी अब्बड़ दिन में चिन्ही तेकर खर्चा करत हे। हाँ, त सुन न समधिन, अतिक अकन बता तेमे तोला का का जमथे हो? आई, मोला के समधी? हाँ। अतिकुन बताए तेमे मोला अंडा भरा जमथे। अरे, तभे अंडा टाइप के दिखत हस तेहा। त ठंडा में अंडा ला पचो डारथस वो। आई, आई, दुनिया ह पचे के नइ खाही समधी। कोहो, कोहो थोड़ी खा डारही का? अंडा ला पेट भर खाबे, ते बहुत अकन अंडा ल खा डारबे। ते ह कति अकन खा डारथस वो। आई, उहू ल बताए लगही समधी। गिन के बताबे, ओकर हिसाब से मैं इंतजाम करूं। आई, गिनन दे त दाई। ले गिन, गिन। गिन ले। गिन दे रे। गिने। त ए बता समधिन, हमारे भतीजा के छट्ठी में जाओगी तो कितना अंडा खाओगी? मैं 13 अंडा खाऊंगी। ए दादा, 13 अंडा खाऊंगी कथे। मैं एक मुर्गी पाला हूँ और मुर्गी के लिए टेकाया हूँ गोरसी। वो गोरसी में अंडा पारा है सिर्फ 12, और ये समधिन खाने वाला है 13। मैं एक अंडा कहाँ से लाऊं यार? कोई बात नहीं, मैं एक अंडा दुकान से खरीद कर लाऊंगा। घर में है 12, एक मिलाऊंगा, हो जाएगा 13। ए समधिन। ऐसा है? ठीक है, मैं तेरे को 13 अंडा खिलाऊंगा। ऐसे करो, मेरे गाड़ी में बैठो, मैं मार रहा हूँ किक और तुम बैठना ठीक ठीक। ये, ये, ये ले, ये, ये, ये ले, ये, ये, ये ले। हाँ, कहाँ पोछक दिस रे? तो चलाए ला आथे त नहीं? तोला बइठे ला आथे त नहीं आय? मोर मुड़ माड़े रहितिस त। हाँ? मोर मुड़ माड़े रहितिस। बने होइस समधिन, बने होइस वो। धन तो तोर मुड़ माड़ी रेंगिस ते रेंगिस, धन तो ये तोर कन्हैया नहीं रेंगिस। नहीं फेर ते ह रेंगे रहते अइसे। तोला तो रंग रंग के आथे, लचकिच काथे समधी। अच्छा होगे धन तो घरे कर गिरे ते। ए भैया। हाँ दिलीप। ए दे तोर सारी सुरफनखा आगे। अरे आगे का? हाँ। आई पाँव परत बा। हाँ, ले खुशी रह नोनी, खुशी रहो। एके झन दिखथस, अउ तोर भैया वो? आए, भैया के बात ला पूछे भाटो। हाँ, हाँ। ओत कहाँ गे रहिथे त का, खाए कमाल गे रहिथे कहा तो। हाँ। ये दार दिन होइस हे अइसे तेहा, अउ डहा नाव भौजी फेर धर का हे। अउ डहा भौजी धर। अउ ना बे का? चल बढ़िया हे, अच्छा नाम कमाथे, बढ़िया करत हे। फेर आहूँ कहा त फेर आथे त नहीं। आहूँ कहात रहिस ना, त ते एक काम कर, तोर दीदी भीतरी डहा, जा कहीं काम बुता करे लगबे, मैं देखथों ओला आथे त नहीं आथे। हाँ भाटो। अरे ये दिलीप, ओए। अरे मैं तोला बोले रहेंव रे, दोनों भाई बहिनी धर के लाबे दिलीप करके, ते एके झन ला धर के ले आएस। अरे मोला पूछहूं त का बताही हरे? भैया, मैं हा मोर ए गाड़ी के हालत ल देखेंव, अउ तोर सारी के हालत ल देखेंव। मैं कहेंव माई पिला ल जोर के लाहूं, ते मोर गाड़ी हो जाही पोच्ची। तेकर ले सबले पहिली ला दे हंव तोर सारी मोट्ठी। ए दिलीप, अरे तोर गाड़ी के हिसाब से तोर काम ला ठीक करेस बाबू, लेकिन एला कुछू नहीं बता सके। एकर से अच्छा ना, जब तक एमन ला तीनों झन आमने सामने नहीं रखबो ना, हाँ। तब तक के एकर बात में कोई समझ नहीं आए। तो एक काम कर, ते जा तत्काल एकर भाई ला तुरंत पकड़ के ला। ले ठीक हे, मैं एकर भाई पकड़ के ला। तुरंत पकड़ के ला। हाँ। ए भैया। हाँ दिलीप। ए दे तोर सारा आगे, अउ ए तोर सारा ला ए भेड़ी वाले नंगत मारत रहिसे। अरे ए दिलीप। ओए। अरे अच्छा होगे रे, मोर सारा।